जय जोहार, आप मन के स्वागत हे अलकरहा न्यूज में। खबर जो आप ला चीर के रख दे। त आज के सवाल हे कि कोन ला का चाही, लड़की ला लड़का चाही, लड़का ला लड़की चाही, अउ दाई ददा ला का चाही? त आज के हमर शो पूछत हे छत्तीसगढ़ के कंझट के झंझट शो में मैं पहिली बुलावत हंव टूरी के लड़का ला। देख भाई, मैं बता दे रहा हूँ, मैं और मेरे मयारू दोनों एकदम भक्कम मया करते हैं और हम दोनों का मया एकदम गाढ़ा कस गढ़ा गया है और लाटा कस लपटा गया है। लेकिन फिर साले उसके घर वाले लोग मेरे को जौहर मारे हैं, इतना गचकाए हैं ना कोंटा में ले जाके। Just shut up! This is my show! जब तक मैं नहीं बोला हूँ, तब तक कोई निपोर मुंह नहीं खोले। बोला नहीं, बोलन देते साले। चुप! त हमर ई बीच में हमर दूसरा मेहमान हे फलाना के फलानी, मतलब वो लड़की जेकर वीडियो सोशल मीडिया में वायरल हे। त फलानिन, तुम्हार स्वागत हे। मोला कुछ चीज नहीं चाहिए, मोला सिर्फ लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़का चाहिए। चुप ना दाई, पहिली बोलन तो दे दे, पहिली मोला पूछन तो दे दे, तोला का चाही। आगे बोलबे, अभी रहन दे। त हमर बीच जुड़त हे प्यार मोहब्बत अउ रोमांस के एक्सपर्ट मिस्टर पाजी। पाजी जी, स्वागत हे। ओ गुरु, प्यार मोहब्बत के चोचला होथे बड़ा सितम। ओ गुरु, प्यार मोहब्बत के चोचला होथे बड़ा सितम। मोला लड़का चाहिए, बात खत्म। आ गुरु, या निपोर दी, मुंह तोड़ दी ओए, जब देखो डौका चाही, लड़का चाही, लड़का चाही, लड़का चाही। अब मेरो दिमाग खराब हो गई ओए, चेथी ला मार दी ओए। हाँ त मिस्टर फलाना, तोर अउ एकर बीच में सेटिंग कैसे होइस? थोड़कन ओमा प्रकाश डालू। हाँ, तो फिर वो टूरी मेरे से भक्कम मया करती है और मैं उसका दीवाना बन गया। वो मेरे को आके प्रपोज की और जस्ट मैं उसको I love you to कहा। फिर क्या हुआ, हम कहाँ मिलते थे, ये जानने के लिए मैं बताता हूँ आपको। मोर डोकरी दाई बुता जाती थी खेत कमाने के लिए, तो उसका कुरिया खाली रहता था, तो वहाँ हम दोनों जाके अपने प्यार के गुत्तुर गोत गोठियाया करते थे। उसके बाद फिर पैरावट में जाके मिलते थे, फिर गोबर बीनने आती थी तो उधर भी जाके मिलते थे। फिर लेकिन यार का बताऊं यार, बहुत मार भी पड़ा यार, उसके भाई लोग बहुत गचकाए मेरे को यार, कहाँ कहाँ नहीं गचकाए, फिर भी से वो टूरी नहीं चेती, मेरे को बहुत मया करती है और आज भी मेरे पास आती है, जानू I love you to करके जानू। रुक, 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 रुक। बस, बस कर। अतेक डिटेल में बताए के जरूरत नहीं हे। अतेक नहीं पूछत हे छत्तीसगढ़ हा डिटेल में। समझे कर यार, हमर असन सिंगल मन ला दिल से बुरा लगथे भाई, बात मान। एकदम से डिटेल में बता देथस। हाँ तो एकर जो सेटिंग हे, आप मन के का कहना हे? मोला कुछ चीज नहीं चाहिए, मोला सिर्फ लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़का चाहिए। लड़की तो जाए बर राजी हे, फेर ते एक बात बता जी बाबू, ते ए लड़की ला पालबे पोसबे कैसे? ते बूता का करथस? मैं बता देता हूँ, मैं राल सरीक बंदा हूँ और मैं सुबह से शाम तक एक ही काम करता हूँ, गरवा चराता हूँ, गरवा चराता हूँ, गरवा चराता हूँ। हुर्रे, आ, ता, ता, हट। बता, ए लड़का गरवा चराथे, त एकर संग बिहाव करहूं कहिथस? त चरान दे, ओकर काम धाम से मोला फरक नहीं पड़े, मोला ओकर से प्यार हे दीदी। चाहे वो अमीर रहे, चाहे गरीब रहे, चाहे ओकर मैं कुछ भी देख के प्यार नहीं करे हंव। ओ गरीब हे त मैं भी गरीब हंव। अच्छा नोनी, एक बात बता, चल ठीक हे, गरवा चलाई, तोला कुछ बूता आथे? खेत जाए वाला बूता थोड़ा बहुत मोर माँ बाप सिखोए हे, अउ सिखोना रही त सिखो भी दे, सीखना रही त सीख भी दे। अब मोला दुनियादारी बात नहीं सुनना हे दीदी, जब कमाना रही अपन ऊपर रही, खुद आदमी सीख जाथे। अच्छा, कभू अपन दाई ददा के बारे में सोचे हस? वो मन का सोचत होही? मोला दुनियादारी से कुछ से मतलब नहीं, मैं मोला लड़का चाही, बात खत्म। अगर मोला घर भेजहा त मैं घर चल दूँ, लेकिन मैं घर में मोर रहा नहीं, मैं मर वर जहाँ, बात खत्म। एक नंबर जानू, I love you लबालब जानू, संगे मरेंगे, आ रहा हूँ मैं तोर पीछे पीछे। Shut up! तमाशा बना के रखे हो। घर वाले मन एकदम मरत हे रो रो के, ये मन ला प्यार मोहब्बत चलत हे। नान नान हो, तोला मालूम हे, ये नाबालिग हे। पता है, तब तो बोलत मैं। तोला पता है कितना साल में बालिग होथे? 18 साल। तोर अभी 18 साल हे? नहीं है ना? जब होही तो खुद अपन हाथ गोड़ में रेंगत चल देबे ओकर घर। अभी चुपचाप घर में रह। मैं नहीं वइसना कर सकूँ, सिर्फ मोर लड़का चाहिए, मैं कुछ नहीं जाना, चाहे जो भी हो जाए। ओह गुरु, प्यार मोहब्बत के चोचला होथे बड़ा सितम। ओह गुरु, प्यार मोहब्बत के चोचला होथे बड़ा सितम। मोर लड़का चाहिए, बात खत्म। आनी पार दी मोर बीच में झन बोल दी ओए। ओ गुरु, समझा नी पार दी ओए। बात खत्म, बात खत्म, बात खत्म। एक झापड़ मारू, डाढ़ा लील डालबे। मार हाथ मार, एक झापट का बात करत है, दू झापट मार लो, 100 झापट भी मार लो। एकदम जिद्दी है यार। मोला कुछ चीज नहीं चाहिए, मोला सिर्फ लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़का चाहिए। महू ला लड़की चाहिए, महू ला लड़की चाहिए, महू ला लड़की चाहिए। चुप करो, चुप करो, लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़की चाहिए, लड़का चाहिए, लड़की चाहिए। बख्श दो मोला, मोला बख्श दो, मोला बख्श दो, मोला बख्श दो, मोला बख्श। तोर असन जिद्दी लड़की आज तक नहीं देखे हंव। देख लो तो नहीं देखे होती है। त मिस्टर मयारू, छत्तीसगढ़ के जनता जानना चाहथे कि तुंहर असन रेमटा टूरा मन ह अइसे भोली भाली टूरी ला कइसे अपन मया के जाल में फंसा लेथव, जेकर से ओ बिचारी टूरी मन ह अपन दाई ददा ला भी छोड़े बर तैयार हे। तो मैं बताना पूछत हे छत्तीसगढ़। अरे मैं ये बोला जवाब दो पूरा छत्तीसगढ़ ला। भैया मोर जवाब। अरे पूरा छत्तीसगढ़ जवाब जानना चाहत हे, जवाब दो। अरे जवाब दो। बताओ छत्तीसगढ़ ला, पूरा छत्तीसगढ़ आज ही सवाल पूछत हे कि टूरी ला टूरा कार चाही, अरे लड़का कार चाही। अरे मोर बात जवाब दो। अरे मोर बात जवाब दो। जवाब दे बर पड़ही तुमन ला। जवाब दो। देखत हव, सच्चाई के सामने मुंह नहीं खुलत हे। जवाब दो, पूरा छत्तीसगढ़ जवाब जानना चाहत हे। मेरी बात तो थोड़ी जवाब दो, जवाब दो। बोल जनता के सामने, मुंह खोल, जनता के सामने बोल, मुंह खोल। देखत हव संगवारी हो, कइसे अइसे रेमटा लपरचट्टा टूरा मन हा जनता के सामने जवाब दे नहीं सकत हे। लड़की हर मोर लड़का चाही, मोर लड़का चाही, मोर लड़का चाही, मोर लड़का चाही कहत हे, लेकिन जब लड़का से पूछत हे कि अइसे का करे हो तुमन, त बोलथे कुछ मुंह नहीं खोल सकत हे मन। अरे जनता जवाब चाहत हे, जनता जवाब चाहत हे, जनता जवाब चाहत हे। ले तिही बोल ले, तिही दे दे जवाब। ऊपर से बहस करना, ऊपर से बहस करना, जवाब दे चल। ये कौन सा तरीका है यार? This is my show. मोर तरीका हे, तोर तरीका नहीं चले। तिही दे दे भैया जवाब, तिही बता दे। देखो तो संगवारी हो, कइसे गोल मटोल जवाब देवत हे मन। नोनी, एक बात बता, का तोला तोर दाई ददा से मतलब हे? कोई मतलब नहीं है ना, नहीं है ना। तो फिर तोला चाहिए का? मोला कुछ चीज नहीं चाहिए, मोला सिर्फ लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़का चाहिए। ओ गुरु, मैं एक ठन बात ए बीच में बोल दी होय। ये पाजी कौन होते हम दोनों मयारू के बीच में बोलने वाला? चुप! कौन होते? चुप, बिल्कुल चुप। This is my show. मैं डिसाइड करूँ कौन काकर बीच में बोली, कहाँ काकर बीच में बोली, कइसे काकर बीच में बोली। तैं बोल पाजी। ओ गुरु, ये निब्बा निब्बी के प्यार में पूरा छत्तीसगढ़ हो गए हे दंग। ओ गुरु, ये निब्बा निब्बी के प्यार में पूरा छत्तीसगढ़ हो गए हे दंग। मोला लड़का चाहिए, बात खत्म। और निपोर दी, मैं तोर दांत तोड़ के नकसुर्रा फोड़ दी ओए। बार बार बीच में टोक दी ओए, मैं नहीं खेलना ओए, मैं जा दी ओए, टाटा। तो आज मैं आखिर में एक सवाल फिर से लास्ट में दोहराना चाहूं के लड़की ला लड़का कार चाही, अइसे का करे हे मन के लड़की ला दाई ददा नहीं चाही? तब मैं जवाब जानना चाहूं तोर से, पूरा छत्तीसगढ़ पूछत हे। दे जवाब, अभी बता। जवाब दे बर पड़ही। बस नहीं, जवाब चाहिए। जवाब दे, जवाब दे, लड़की ला लड़का कार चाही। पूरा बोल। साले मोर बात ला नहीं। मीडिया पे हमला, मीडिया पे हमला, मीडिया पे हमला। ये देख लो, जवाब नहीं दे सके तो मीडिया पे हमला, मीडिया पे हमला। अभी देखो। राम राम गा संगवारी हो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मालूम है, जो न्यूज़ सीन थोड़ा क्रिएट करे रहे हों मैं हा, कोशिश करे रहे हों सीन क्रिएट करे के, वो बहुत बढ़िया चैनल है और मैं ओकर बहुत बड़े सपोर्टर हूँ। और हाँ, मैं सुशांत भाई के भी बहुत बड़े सपोर्टर हूँ। और न्याय जरूर मिलना चाहिए, अगर आप मन वैसे वे में लेवत हो, अगर विरोध करैया मन बहुत झन हेबे, ठीक है, तो वैसे हमर कोई अंदेशा नहीं रहिसे, बस एक कॉमिक वे में लेके, जो अभी छत्तीसगढ़ में सीन चलत हेबे, मोला लड़का चाही, मोला लड़का चाही, मोला लड़का चाही, तो ओला क्रिएट करे के कोशिश करे हन न्यूज़ रूम टाइप बना के। और हमर वीडियो कैसे लगिस हे, जल्दी से भाई कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। मोला कुछ नहीं चाहिए, मोला कमेंट चाहिए, बात खत्म, मतलब बात खत्म। मोला कुछ नहीं चाहिए, मोला ककरो चीज से कोई मतलब नहीं, मोर वीडियो शेयर हो जाना चाहिए, बात खत्म, मतलब खत्म। मोला मोर वीडियो शेयर चाहिए, मतलब चाहिए। सबके व्हाट्सएप स्टेटस, फेसबुक स्टेटस, सब चीज में मोला, इंस्टाग्राम स्टेटस, सब में मोला फॉलो वगैरह सब कर दू, बात खत्म। अउ जतना जगह हेबे आप मन के सोशल मीडिया प्रोफाइल, वहाँ ये वीडियो शेयर हो जाना चाहिए, बात खत्म। संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो। बात खत्म। हमर चैनल ला सब्सक्राइब करो। बात खत्म। बात खत्म, बात पूरा छत्तीसगढ़ बोलता है, बात खत्म, बात खत्म, बात खत्म। टाटा, good night, love you all.